प्रणाम। हमारा नाम रविशंकर है और मगही सिनेमा के सफ़र कार्यक्रम में आप सबके स्वागत कर रही है। पिछला कई वीडियो में हम मगही सिनेमा के बारे में आप सबके बतैलिए हल, जिकरा में ये भी बतैलिए हल कि मगही के पहला सिनेमा हल भैया। तो भैया फिल्म के बनावे वाला जे डायरेक्टर हलथिन, आज उनकर बारे में बात करे लगी हम आप सबके बीच अलिए है। भैया फिल्म के निर्देशक हलथिन फणी मजुमदार। उनकर जन्म होल हल, आज के अनुसार देखथिन तो वो बांग्लादेश में चल गए, फरीदपुर में होला हल, तो बंगाली हलथिन। फणी मजुमदार हिंदी सिनेमा के बहुत बड़ा नाम हलथिन, बहुत बड़ा निर्देशक और राइटर दोनों हलथिन। वो हिंदी सिनेमा में जे शुरुआती पीढ़ी हले हिंदी सिनेमा के आगे बढ़ाए वाला, ओकरा में उनकर नाम में शामिल है। सबसे पहला उनकर फिल्म हिंदी के हले स्ट्रीट सिंगर, 1938 में बनला है। हीरो हलथिन केएल सहगल। केएल सहगल के बारे में आप सब जाना होथिन। केएल सहगल के आप सब जाना होथिन सिंगर के बारे में, लेकिन वो एक्टर और सिंगर हलथिन। कहल जाए कि सिनेमा के, हिंदी सिनेमा के पहला सुपरस्टार कोई हल तो वो हलथिन केएल सहगल। ओकर एक गाना बड़ा पॉपुलर होला हल, जे आज भी गाए बगाहे आप सबके सुनाई पड़ जा होते। ओकर बोल है कि बाबुल मोरा नैहर छूटल जाए। तो ये केएल सहगल की आवाज में। अगर ये कहल जाए कि फणी मजुमदार उन चंद लोगों में से हथिन जिनकर गोद में खेल के हिंदी सिनेमा जवान होले, तो कोई गलत ना होते। कहे कि 1913 में मुख फिल्म बनले, पहला मतलब साइलेंट मूवी, वो हले राजा हरिश्चंद्र। ओकर बाद 1931 में पहली बोलती फिल्म बनले आलम आरा। तो 1931 में पहली बोलती फिल्म बना है और 1938 में फणी मजुमदार अपन पहला फिल्म बनवा थी। तो जे मतलब आज तक के काल है, लगभग 90-100 साल के जो सिनेमा के इतिहास है, ओकरा में अगर हम देखबे तो 1938 में बचपन के अवस्था में हले हिंदी सिनेमा। तो फणी मजुमदार जैसन आदमी उनकर गोद में खेलेलथिन, आगे बढ़ेलथिन, अगर कहल जाए तो कोई गलत बात ना है एकरा में। ओकर बाद फणी मजुमदार बहुत सारा फिल्म निर्देशित किलथिन और लिखलथिन, जेकरा में आरती, ऊंचे लोग, तमन्ना, इस तरह के बहुत सारा फिल्म वो डायरेक्ट करथिन, जे काफी चर्चित होला हल। आरती फिल्म जो निर्देशित किलथिन हल, ओकर प्रोड्यूसर हले राजश्री प्रोडक्शन के कौन न जाना है। इतना बढ़िया फिल्म बनाए में, पारिवारिक फिल्म बनाए में ओकर बहुत बड़ा योगदान है। एक साफ सुथरा सिनेमा, बहुत हिट सिनेमा राजश्री प्रोडक्शन के हल है। आरती में हीरो हलथिन अशोक कुमार और प्रदीप कुमार, हीरोइन हलथिन मीना कुमारी। ओकर एगो लता के आवाज में गावल एगो गाना बड़ा बढ़िया हल कि कभी तो मिलेगी बहारों की मंजिल राही, इस तरह के गाना काफी हिट होला है। फणी मजुमदार 1938 से लेके 1986 तक सक्रिय रहल थे। 1986 में उनकर लास्ट फिल्म हले, अंतिम फिल्म हले एक चादर मैली सी। ओकर वो स्क्रीन प्ले केलथिन हल। एक चादर मैली बहुत प्रसिद्ध फिल्म हले, वो हेमा मालिनी, पूनम ढिल्लो, ऋषि कपूर, ओकरा में ये सब स्टार काम केलथिन हल। फणी मजुमदार जी के नाम एक बहुत बड़ा रिकॉर्ड भी है कि दुनिया में सबसे ज्यादा भाषा में फिल्म निर्देशित करे वाला निर्देशक के तौर पे। काहे कि वो हिंदी फिल्म तो बनेवे केलथिन, बांग्ला भी बनेलथिन, पंजाबी भी बनेलथिन, मगही बनेलथिन, ओकर बाद मैथिली बनेलथिन, फिर सिंगापुर भी चल गेलथिन हल। 1955 में फिल्म बनेलथिन हल, मलय लैंग्वेज सिंगापुर के शायद होते, तो वो ओकर भाषा में भी बनेलथिन हल। अंगिका बज्जिका में भी बनेलथिन हल,
शायद पूरा होले न होले तो अलग बात है, बट कोशिश किलथिन हल। और भी हमरा लगा है कि कई भाषा में वो कोशिश किलथिन हल। यही से उनकर मतलब नाम से ही रिकॉर्ड है कि सबसे ज़्यादा भाषा में फिल्म निर्देशित करे वाला व्यक्ति कोई है तो वो फणी मजुमदार हथिन। उनकर फिल्म ऊंचे लोग के नेशनल अवार्ड भी मिल रहा है, बेस्ट सेकेंड फिल्म के अवार्ड, जकरा में काम किलथिन हल फिरोज खान, अशोक कुमार, राजकुमार और नंदा। और ये जो सिंगापुर वाली फिल्म हले ओकर नाम हले हंगतुआह, 1955 में बनल हल, तो ओकरा अवार्ड भी मिल रहा है, ये गोल्डन बियर अवार्ड 7th बर्लिन इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल में। तो इतना बड़ा नाम फणी मजुमदार के हल जे हिंदी सिनेमा में तो अपन नाम करवा किलथिन, बाकी लोकल सिनेमा पे भी बहुत ध्यान दिलथिन। एक मतलब है कि उनकर सोच बहुत बड़ा हले, उनकर ये समझ हले कि हर भाषा के अपन एक सिनेमा होवे के चाहिए। तो जे आदमी 1964-65 में पहला फिल्म बनेल थी मगही के, उस समय सोचल थी तो का हम आज फिर न सोच सके कि मगही के अपन एक सिनेमा होवे के चाहिए, ओकरा में लगातार सिनेमा बने के चाहिए। तो इसी शुभकामना के साथ कि शायद आज न कल मगही सिनेमा फिर से एक बार शुरू होते और अपन मुकाम हासिल करते, और साथ अपना सबसे आगे लिए और इबादत करेंगे कि फिर आगे जे कुछ सिनेमा मगही में बनले है, जे इधर के कुछ सालों में बनले है, उस समय तो बिल्कुल 2 सिनेमा बन के रुक गए हल, भैया और मोरे मन मितवा। फिर इस साल में मतलब इस शताब्दी में 21वीं शताब्दी में शुरू हो रहल कुछ सिनेमा, ओकरा बारे में अगला वीडियो में हम जानकारी लेके आप सबके सामने उपस्थित होंगे।